पाबूजी ने चांदोजी हमेशा केवता, रे पाबूजी, बाघेले रे अठे म्हारो बैर है और बाघेलो म्हारे बाप ने मारियो तो म्हारो बैर चुकाई दो। पाबूजी केवता, चांदोजी धीरज राखो, जक दिन टाइम I उण दिन आपरो बैर जरूर चुका देला। बागड़ में अन्ने बाघेले रो अठे राज हो और बठे थोरी जाति रा भील नायक सात भाई आपरे परिवार समेत रेवता हा। उठे काळ पड़ियोड़ो हो, तो एक दिन वे सातों भाई कोई राजा रे कोई जिनावरिये ने मार और खा लीनो, क्योंकि परिवार भूखो थो तो वाने खड़ा दीनो। और उण बाघेले रे कुंवर ने पतो चाल्यो तो कुंवर आपरा नौकरां चाकरां सागे बां थोरी जात रा भीलां रे कने आयो। आर कयो रे थे म्हारो जिनावरियो किकर मार दीनो? चांदोजी कयो, भाई भूख लाग्योड़ी ही टाबरां ने और इण वास्ते मैं तो थारो जिनावरियो मार खा लीनो। अब बात ने आएगी कर, लेकिन वो कंवर नहीं मान्यो और दोनों रे बीचा में बहुत बातचीत ज्यादा बढ़ गई। तो थोरी जाति रा जका भील हा बड़ा सूरवीर, डील डोल रा बड़ा मजबूत हा सात्यूं भाई, और बांरे चाकरां ने और बी राजा रे कुंवर ने बठे चोखो मांज दीन्यो। कुंवर ने चोखो कूट्यो और नौकर चाकर जार बाघेले ने कयो, अना बाघेले ने कयो, थारे रे कुंवर ने तो वे थोरीड़ा मार दीनो, थारे कुंवर ने कूट्यो है और ठाकरां रे कुंवर पर हाथ उठा दीनो। तो उण अन्ने बाघेले रे एक चढ़ी ने एक उतरी। और अठीने चांदोजी र बांरा भाई भी डर गया, क्योंकि रोष रोष में कूट तो दीन्यो। अब बाघेलो बड़ो ठाकर हो, और बे चांदोजी डरता आपरा गाडा ने जोत्या और आपरे परिवार ने लेर उठूं नाट गया। बाघेलो आपरी नौकरां चाकरां ने सागे लेर बांरे लारे दबीश दीवी और कांकड़ ऊं बाहर निकलता बांने पकड़ लीना। और बांरे बीच में सीना झपड़ी हुई, उणमें जको चांदोजी रो थोरी जाति रा जका भाइयां रो बाप थो, वो उण युद्ध में मारियो गयो। जद अन्नो बाघेलो कयो, म्हारो बैर तो चूक गयो, थे म्हारे कुंवर ने कूट्यो, मैं थारो बाप मार दीनो, पण ओजूं बैर बाकी है, थाने पूरे राजस्थान रे मायने थाने कठी रेवण वास्ते कोई जग्या नहीं मिलेली। तद बे थोरी जाति रा भील हा जका बां सातूं भाइयां रो नाम इण प्रकार हो। और बांरो नाम चांदो, डेमो, खापू, पेमो, खलमल, खंगारो और चासल, ए सात भाई हा। और बे जग्या जग्या घूमता पण बांने कठी कोई ठिकाणो नहीं मिलियो। तद पछे बे पाबूजी रे जार उठे कोळूमंड में रह्या हा। पाबूजी री माँ कोई आसमान सूं उतर आवड़ी अप्सरा नहीं ही। पाबूजी री माँ एक शेडल कास्ट री महिला थी, जिसूं धांधल जी ब्याव करियो हो। और ए जका थोरी जाति रा जका भील हा, उणां रे और पाबूजी री माँ रे बीच रे मायने भी कुछ रिश्तो हो, जणा ए थोरी जाति रा अठे पाबूजी कने आर शरण लीवी। और पाबूजी रो राजस्थान में इयां भी बड़ो चावो नांव हुयो और वीरता रे मामले में पूरे राजस्थान में जद पाबूजी रे साथ में थोरी जाति रा सातों भील चालता और रणभूमि में उतरता तो इयां लागतो कि ये सातों सासरों पर भारी है। और पाबूजी रो वीरता रो बखाण पूरे राजस्थान में होवण लाग्यो। पाबूजी री एक बड़ी बहन थी जकी रो नाम थो सोन कंवर। बा अठे सिरोही रे सूरसी देवड़ा रे अठे ब्याईड़ी थी। और उणरी एक सौत और थी बाघेली, जको भी आने बाघेले री ही बेटी ही। और एक दिन बा आने बाघेले री बेटी, क्योंकि बे दोनों ही उण सूरसी ने ब्याईड़ी ही, तो सोन कंवर ने मौसा बोलती ही कि थारो भाई तो नीच जातियों रे साथ में रेवे है, और इण भांत, जिण भांत बाबा रामदेव जी री बेन सुगणा बाई ने पीवर वाला, सासरे वाला दुख देता हा, बोल बोलता, उणी भांत सोन कंवर ने भी बे बाघेली र ऊंच नीच बात करता कि थारो भाई तो भीलां साथ में रेवे है, यूं रेवे है, थारी माँ कुण थी, कुण नहीं थी। और इण प्रकार रा जद कटु वचन होता तो सोन कंवर देवड़े ने जार कयो, देवड़ो कयो कि बाघेली कोई झूठ तो बोले है नहीं और आ बात किण सूं छानी है नहीं। तद सोन कंवर पाबूजी ने पत्र लिखियो कि हे बीरा, इण भांत ए म्हारे सासराला म्हारी हंसी उड़ावे है और केवे कि थारो भाई तो नीच जात में रेवे है, थारो भाई तो शिकार करतो फिरे है, चोरियां करतो फिरे है। हे भाई, तू म्हारो मेहणो मिटा। और उण दिन वो जद कागद आयो तो कागद पाबूजी चांदे जी ने देन कह्यो, चांदो जी बांचो, इरे मायने है काई? जद चांदो जी रे मुंह उतर गयो और चांदो जी कह्यो कि आपरी बहन सोन कंवर रो कागद है और इण भांत बे सिरोही रा देवड़ा दुख दे है। उण टाइम पाबूजी कह्यो, चालो चांदा जी, आपां सोन कंवर रो मेहणो जरूर मिटावांला। और हम आपरी सातूं भाई थोरिया ने आपरी फौज लेर पाबूजी सिरोही री ओर रवाना हुया। मार्ग रे मायने उण आने बाघेले रो ही राज पड़तो हो। और चांदो जी पाबूजी कानी देखे कि पाबूजी मार्ग में आयोड़ो है, आपां तैयार हुईड़ा हां, म्हारे बाप रो बैर चुकाई दो। तद पाबूजी कह्यो, हालो चांदा जी, पहली थारे बाप रो बैर पहली चुकावां। और उण आने बाघेले पर हमलो कर दीनो और उण युद्ध में आनो बाघेलो हो जको मार्यो गयो। और तद पछे जितरो भी घर में गेणो हो आने बाघेले रो बेटो पाबूजी ने ल्यार दीनो और पाबूजी राठौड़ भी आने बाघेले रे बेटे ने जिंदो छोड़ दीनो और लूटपाट कर और सिरोही रे अठे देवड़ा रे अठे घीपरिया और उण महल में घमासान युद्ध माच्यो। चांदो जी देवड़े ने, सिरोही रो जको सूर सिंह देवड़ो हो, सोन कंवर घरवालो, उणने पटकन ऊपर बैठ गया और जितरा भी नौकर चाकर हा जका ने बंदी बणा लिया। तद पछ सोना आई और पाबूजी ने कह्यो, भाई, वो जेड़ो भी है म्हारो सुहाग है और तू उणने जिंदो छोड़ दे। तद पाबूजी चांदो जी ने कह्यो, रे छोड़ दो, जेड़ा भी है आपणा बनोई है। और उण सूर सिंह देवड़े ने जिंदो छोड़्यो और उण देवली बाघेली ही, आना बाघेली री बेटी, उणने लूट लीवी। उणरो जितरो भी गहणो गांटो हो जको उतार, और जितरी भी उठूं आना बाघेले रे बठूं लेर आया जको सो सोन कंवर ने दे दीज्यो कि ओ बेन, ओ थारो दायजो और मायरो सागी समझ लीजे। फेर पाबू अठे आवे के नी आवे, इण बात रो कोई भरोसो नी है। और उणरे बाद में उण सूर सिंह देवड़े ने कह्यो, आज रे बाद में म्हारी बहन ने कदे भी तानो दियो तो थारो माथो बाढ़ दूंला। और उण बाघेली ने उणरी नौकरानी बणार छोड़ दीवी, दासी बणा दीवी। और तद पछे पाबूजी और चांदो जी पाछा आया हा। और इण प्रकार बे आपरी बहन रो मेणो मिटायो हो और चांदो जी रे जके, दामो जी रे जके बाप रो बैर थो आना बाघेले कने, उणने भी मिटायो हो। और फिर पाबूजी राठौड़ और ए थोरी जाति रा जका सातों भाई हा, जायल रे खींची जिंद्राव रे सागे युद्ध भूमि में वीरगति ने प्राप्त हुया। और आ थी उण थोरी जाति रे सातों भाइयां री कहानी, जकी मैं आपने सूक्ष्म रूप सूं सुणाई ही। कई लोग अठीने चांदो जी डामो जी ने केवे कि बे राजपूत हा, कोई मिहिर भोज है, उणने राजपूत बतावे, कई तेजो जी ने भी राजपूत बतावे, तो इण चीजां में तो कोई आने जाने है नहीं। इतिहास है जो है, जो सत्य।